चलिए आई भैया फिर से वही मिजाज में राजाराम भैया की टीम के साथ में सम्राट स्टूडियो आरा में एगो प्रेम प्रसंग के गीत गावे जा रहल बानी। ओ गीत के लेखक बानी आदरणीय उमेश अनमोल भैया। देखिए एगो लड़का एगो लड़की के देख के क्या कहता भैया। अरे खाइले पियल कुछ नीक न लागे, खाइले पियल कुछ नीक न लागे, रही जागल जागल कि पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। खाइल पियल कुछ नीक न लागे, खाइल पियल कुछ नीक न लागे, रही जागल जागल पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। ताक दिल घायल कैलस हो, जियल मुहाल अब होकर पाँव के पायल कैलस हो। अखिए से ताक दिल घायल कैलस हो, जियल मुहाल अब होकर पाँव के पायल कैलस हो। और का कहता लइका ओकर चक्कर में हमरा के लोग, ओकर चक्कर में हमरा के लोग कहेल पागल पागल। पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। करे के देखत रही घरी घरे, अतना सुघर बिया की के ना ओकरा मरे। मन करे कियो करे के देखत रही घरे घरे, अतना सुघर बिया की के ना ओकर मरे। अनमोल आ जाए ओकर फेरा में, अनमोल आ जाए ओकर फेरा में, कब से पानी लागल। पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। पगली हंस के जब से भागल तहिए से रोगी लागल। खाइल पियल कुछ नीक न लागे, खाइल पियल कुछ नीक न लागे, रही जागल जागल। पगली हंस के जब से भागल
तहिए से रो गई लागल। पगली हंस के